हम तो रउआ से बियाह करके फंस गईनी। एक नंबर के निकम्मा निठल्ला बानी। जब ना कुछ करे के रहे तो काहे हमरा से बियाह गईनी? हाँ तो हम तरह से बियाह कर ले बेचैन ना रही। तोहरे बाबूजी आए रहलन कि हमरा बेटी से बियाह कर ली लो। औकात तो रहे ना कुछ खरीद के देवे के, आ गइलन बियाह करे मुंह उठा के। औकात पर मत जा, ना तो हम औकात दिखा देम सब लोग के। हम रउआ साथे अब 1 मिनट ना रहे। हम तरह साथे 1 सेकंड ना रहे, 1 सेकंड। जाई नहीं यहाँ से, काहे ना हमरा माथा पर मुंह धरेला बियाह कर लेला। तो भागा ना तू। माई अब मजा आई। अब नु भईवा बोलले बा इनका के कुछ देर बाद हमरा के माफ कर दो, हम तरह के बहुत बोल देनी हम। हमरा के छोड़ के मत जा तू, हम तरह से बहुत प्यार करेनी। आ गई नीनू लाइन पर, ओ बेर से लड़त रहनी। हां माफ कर दो। होई देख बबुनी, ई तो जोड़ू के गुलाम हो गइल बा। ई तो कर जोड़ के माफी मांगोता। अपने सिक्का खोटा बा तो दूसरा के क्या कहबू।